কলা একত্রে বাস করুণ ছিলে দুই ভগিনী জনে বিবাহিত আলোটি থিলা কুমারী পুণী গোটে বাপার দিটা ঝিও থিলে বড় ঝিওটি বাহা হয়েছে সান ঝিওটি বাহা হয়নি বড় ঝিও বাহা হইকি লেউট আইছি সান ঝিও পচারা কহিলা আলো নানি মোর গোটে প্রশ্ন ଅଛି ଟିକେ कहतुनी কলা কুমারী পচারে ভগিনী কুহ বিবাহ সুখ ভগিনী বইলা বিবাহ কলে ସାନ ପଚାରିଲା କହିଲା ନାନୀ ଏ ବାହାଘରର ଚଉଠି ଘର ସୁଖ କେମିତି ଆଗିଲ ବଡ଼ ଭଉଣୀ କି ଲାଜ ଲାଗିଲା କ'ଣ କହିହବ କହିଲା କାହିଁକି ହୁଣ୍ଡି ପାଟି କରୁଛୁ ଯିଏ ନଡ଼ିଆ ଖାଇଛି ତା ସ୍ୱାଦ ସେ ପାଇଛି ଯିଏ ଚିନି ଖାଇଛି ସେ ତା ମିଠାଟା ପାଇଛି ଆମେ ରାତି ଯାକ ଚିନି ଚିନି ହବା ଆମ ପାଟିକି ମିଠା ଲାଗିବ आमे राति जाक गुड़ गुड़ हवा आम पाटिकी मिठा लगे जे चीनी खाई से जानी बड़ कहला व्यस्त होनी आउ अल्प दिन गले तोर बाहागर हम तू जानी कि दिन जाइए सान भौणी बाहला सी चतुर्थी सारिकी लेउटी घर को बड़ भौणी बोपा घर को आसिकी अच्छी लेउट आई जेमिति बाप घर अच्छी सान लेउट आइला बड़ पचारा कहला लो मीना ना कौन किलो नानी ना तू तो मत पचारूलु बाहागर चौठी घर सुख केमितिया एबे कह केमितिया सुख कहला बेनी जनकर मीमांसा हैला हास्यर सरे सदा प्रभु पासरे से आनंद जे सदा बेले प्रभु ना को रटु थाए ताठो आउ केई किछि नाई तेणु गोटिए भक्त सदा बेले प्रभु ना रटी रटी केमिति पागल हो जाइछि मु एठू गाँ वाला आम सभापति कमिटी मेंबर कही कथा को तो शोली पिला माने सत कहूँ तो